ڪجهه ذهن پنهنجي کي ڊوڙائي ڪيو حوصلو پنهنجو بلند. سو گئي سو گئي السلام عليڪم welcome خوش آمديد ڀليڪار ڀلي ڪري آيا باجي ڪهڙا حال آهن خوش آهيو پهريون چڪر آيا آهيو دل جي گهرائي سان ڀليڪار ڪيسي هي آپ ٺيڪ ٺاڪ هي نا پريشان مت هو ڪنفيوز مت هو اسڪرين ۾ ديک رهي نا آپ ڪو ڀائي زوم ڪرو ادي ڪو ادي ڪو زوم ڪرو اور ادھر بھی ميري ڀائي پهلي بار آئي هي اما بھی پهلي بار آئي هي بہت دنوں کے بعد آپ نظر آ گئی ماشاءاللہ کیسی آپ ٹھیک ٹھاک خیر خیریت ہے یہ کون سی ملک کا جھنڈا ہے یہ کون سے ملک کا جھنڈا وائٹ ماشاءاللہ ماشاءاللہ میری چاروں بہنیں بہت پیاری لگ رہی ہے پر ایک مسنگ ہے ایک ابھی بھی کم ہے ہے نا وہ نہیں آئی ہے ہے نا وہ ابھی نہیں آئی ہے وہ بیٹھی ہوئی ہے اچھا وہ اس کی جگہ پہ یہ آئی ہے وہ نہیں آئی ہے چلي جي welcome thank you so much وڏي مهرباني ۽ السلام عليڪم مان اوهان جو ميزبان آهيان مان اوهان جو ميزبان آهيان مان اوهان جو ميزبان آهيان شائق ناري جو پروگرام ڌمادم سنڌ سان گڏ حاضر آهيان اوهان جو ميزبان اوهان سان گڏ اوهان سان ڪچهري سان گڏ پروگرام ڌمادم سنڌ سان گڏ سنڌ ٽي وي جي ايڇ ڊي لائيو اسڪرين تي اوهان سان گڏ ۽ پروگرام جو نالو آهي ڌمادم ته پوء کا تاليان هوگي اور پتا چلي گا ڪه آپ لوگ آج يهان پي آئي هو اور آج هماري ساتھ يهان پي هين ڪچهري هوگي حال احوال هوگا اور بهت ساري قيمتي انعامات آپ ڪي ليي هين اين ايڪس بي آج هماري ساتھ هي اور ڪوهنور ٽي بي هماري ساتھ هي بهت ساري پهلي تو ان ڪي ليي آپ تاليان بجائين گي جو جن جن لوگو کو تعاون ڪيا هي مجهي وو پيپر the دو عرفان پيپر the دو آپ عرفان پيپر ڏيو بابا. چلي جي توهان کي ٻڌائيندا هلون سڀني کان پهرين جيڪو تعاون آهي N X quality products N X هر گهر جي ضرورت هر ڪام ڪري آسان N X quality product N X ها جي ٻيو تعاون آهي اسان سان گڏ نيلسن پينٽس پاڪستان جو نمبر 1 پينٽس نيلسن پينٽس تالياں بجائیں گے پتا چلے گا بھائی میں اتنا چلا رہا ہوں ابھی تو اسٹارٹ ہوا ہوں ابھی تھوڑی دیر کے بعد بیٹری لو ہو جائے گی اور آواز آئے گی ہاں جی پانڈا کیمیکل پاکستان جو number 1 perfume phenyl chemical Panda chemical ۽ گهرو تعاون آهي ڊولفن گروپ ڊولفن گروپ جي لاء به زوردار تاڙيون Dolphin sweets and bakers ۽ Dolphin tower ۽ Dolphin banquet ۽ Dolphin banquet ۽ گهرو تعاون آهي ڊولفن گروپ ان لاء به زوردار تاڙيون وينديون آپ ڪي لئي بمپر پرائز ڊولفن گروپ لي ڪي آيا هي مغليه نمڪو فوڊ بستي ٿوڙا سا نمڪين هو جائي مڪس نمڪو مغليه نمڪو فوڊ بستي ملڪا فوڊ ڪجھ نيا پڪاؤ ٽيسٽ آف ڪوئين ملڪا فوڊ۔ ابي ڀائي يي سو رهي هو تاليان نهي هو رهي هي يي پتا نهي چل رها يي پتا نهي چل رها اري راشد ڀائي يي هي ڪيا راشد ڀائي ڪيسي ۽ ٻيو گهرو تعاون آهي ڪوهنور ٽي ڪوهنور چانهه اعتماد هي تو سب ڪجھ هي زوردار تاڙيون اور چائے سے پتا چلا ہے کہ سائنس نے ٹیکنیک جو لوگ چائے پیتے ہیں وہ دماغی طور چست ہوتے ہیں ویسے مرد زیادہ پیتے ہیں عورتیں زیادہ پیتے ہیں چائے لیڈیز ہے نا گھر میں بیٹھی ہوتی ادھی چائے ته ٺاهي مهمان اچي ويو ادي هلو بابا چائي پيو ہے نا با ۽ ٻيو وري تعاون آهي پرل هيون بيوٽي ڪريم ان لاء به زوردار پرل هيون ها جي پرچيا آج میں آپ سے سوال نہیں کروں گا آج میں آپ کو کچھ دوں گا کچھ دوں گا چانس دوں گا چلو ٹھیک ہے سب سے یہ پرچیاں ہیں اس پرچی میں پتہ نہیں کیا ہے مجھے نہیں معلوم ہے پر یہ آپ کو پتہ ہے کہ یہ ہے کیا سائين هي وٺو رات جو پاڻي ۾ وجهي پيئرجو ٺيڪ آ هڪڙو هليو ٺيڪ آ اچو ٻاهر اچو هيڏانهن اچي بيهو تان پرچي کنئي آ شڪريه سائين هي وٺو توهان کي ٻڌايان ٿو ان جو ڪرڻو ڇا آهي. مائيڪ ڏيو ڪيڏانهن پيو وڃين ڀاء بيهه ته. هيڏانهن اچ سهڻا. اڄ پهريون چڪر آيو نه دوست. ها سائين بائيڪ وٺ. ها بائيڪ وٺ. مين ڪهان هون. مين تو نظر ڏي يار. ڀائي مين ادھر هون. ها جي اوهان جو نالو؟ گلفام صاحب ڪٿان آيا آهيو؟ لاڙڪاڻي مان. لاڙڪاڻي باري ۾ هڪڙي چوندا آهن هڪڙي مشهور آهي چوڻي ڪهڙي؟ سائين شهر ته گهڻو هجي ئي ناڻو گهم لاڙڪاڻو. لاڙڪاڻي جي ڪهڙي اسپيشلٽي مشهور آهي؟ تقريبن گهڻي شهر جي مشهور. ڊولفن بيڪري جو ڪيڪ کاڌو آهي ڪڏهن؟ نه. کائجو. مان هينئر چئي رهيان ٿو آن ايئر چئي رهيان ٿو ادا ڊولفن بيڪري جو ڪيڪ ڏجو گلفام صاحب کي ڇو ڊولفن گروپ جو آهي تاڙيون وڄايو لاڙڪاڻي کان اسپيشلي آيو آهي هاڻ کوليو پرچي کوليو ڇا آهي پرچي ۾ ڇا آهي پهريون چڪر آيا آهيو نه سائين ها هن ۾ لکيل آهي هي آهي مغليه فوڊ جي طرفان مغليه نمڪوئي فوڊ جي طرفان هڪڙو گفٽ هيمپر آهي پر توهان کي هڪڙو سوال ڪرڻو آهي معنيٰ توهان کان اگر گونگو گانو ڳائيندو ته ڪيئن ڳائيندو اگر گونگا گانا گائي گا تو ڪس طرح گائي گا يي آپ ڪو پرفارمنس ڪرني هي گونگا اگر گانا گائي گا تو ڪس طرح گائي گا گونگو اگر گانو ڳائيندو ته ڪيئن ڳائيندو گلفام صاحب. مون کي سمجهه نٿو اچي سائين. ڪون سمجهه ۾ آيو؟ گونگو آهي هڪڙو گونگو ڳالهائيندو آهي نه ٺيڪ آهي ڪيئن ڳالهائيندو آهي؟ سائين لڄي ٿي پهريون دفعو. انگريزي ڳالهائيندو آهي؟ خبر نه آهي. نه گونگو ڳالهائيندو آهي نه. جي. ها؟ ها ڳالهائيندو بلڪل. ڳالهائيندو ڪونهي. ڀائي ڪوئي بندا ايسا بتا سڪتا هي جو گونگا گانا اچو سائين اچو اچو بيهو هاڻ ٻڌايان ٿو. بيهو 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 توهان پهريون چڪر آيو لاڙڪاڻي کان آيا آهيو توهان جي لاء گفٽ آئون ڏيان ٿو توهان به لاڙڪاڻي کان آيا آهيو هي به لاڙڪاڻي کان آيو ڀاء هن لاء به تاڙي وڄايو بابا ادا ٻه ڪيڪ ٿي ويا ڊولفن جا ڊولفن جا ٻه ڪيڪ بس ڪيڪ توهان کي ملندو ها ملي ويندي سر ها سائين گنگو ڪيئن گانو ڳائيندو. اهو گانو ڪهڙو هيو هاڻي ڳائي ٻڌايو. مجبور آ عاشق مجبور آ. هاڻي وري ٻڌايو گونگو ڪيئن ڳائيندو. اوڪي سائين لاء گفٽ کڻي اچو بگلا نمڪو هڪڙو ٻيو بگلا نمڪو به ڏيو سائين کي ڏيو گلفام صاحب کي به ڏيو بابا ڪو مسئلو ڪونهي گلفام صاحب هي وٺو توهان جي لاء به مغلائي نمڪو آهي وٺو thank you ها جي اچو سائين اچو اچو اچو. پهلي تو سوال ڪرتي ٿي آج هم يي دوسري چينج لي ڪي آئي همارا ڊائريڪٽر صاحب ظفر صاحب ني بولا ڪي چينج سائين پرچي کوليو پهرين ته اوهان جو لالو ۽ ڪٿان آيا آهيو توهان جو نالو ڇا آهي مورو کان مورو کان مورو جي اسپيشلٽي ڪهڙي مشهور آهي کائڻ ۾ پائڻ ۾ جليبي موري جليبي وٺي اچو ها نه کڻي اچو ها نه نيڪسٽ ٽائيم کڻي اچو وار ڪيئن ويا توهان جا وار وار جي باري ۾ توهان ڏاڍو سوچيندا هوندا ها شهر جو پاڻي خراب آهي هلو ٺيڪ آهي مائيڪ تي ٻڌايو ڇا لکيل آهي هن ۾ بارش جو پاڻي جمع ٿي ويو آهي ها بارش کا پاني جمع هو گيا هي اور رستا ڪراس ڪرين گي ڪيچڙ بي هي پاني بي هي نالي کا پاني بي بهه رها هي روڊ بي ٽوٽا هوا هي پتا نهي گٽر هي پتا نهي ڪيا هي تو اب روڊ صحيح آپ ڪيسي ڪرين گي ڪراس يي آپ بتائين گي پرفارمنس ڪر ڪي موري جا ماڻهو ٻڌيو ڏاڍا فنڪار هوندا آهن باقاعده ته پوء فنڪاري ڏسون نه ڪيئن ٿا ڪري ڏيکاريو. بارش جو پاڻي اچي مائيڪ تي ٻڌايو. بارش جو پاڻي آهي ها. ۽ اسان هتي کڏا کٻا سڀ هوندا آهن ته انهي جي ڪري اسان هاڻي هن کي ٻاهر ڪڍڻو آهي. جي ها اهو ڇا پيو ڪري ڀائو هي هو ڪونه هو ننڍي هوندي ڪونه کيڏندو هو گيم هيئن اها اها گيم کيڏون هينئر. نه ڪيئن هو پرفارمنس هجي ظاهر آهي ماڻهو ائين ڇا پاڻي آهي ها پاڻي آهي ها پاڻي آهي ها ها ٺيڪ آ ٺيڪ آهي توهان کي معني چڍو پاتل آهي ڪپڙا ڪون خراب ٿيا پهريون نه کارايو نه معني پانچا وانچا مٿي ڪون ڪري ويندا ائين ائين ڪون ويندا نه اهو ڪون ويندا ها ڀائي یہ صحيح کر رهي هين یہ ڀائي بتائين گي لاڙڪاڻي والي ڀائي نهين کر رهي نه صحيح. چلو ڀائي سائين کو گفٽ دو ڀائي صحيح ڪر رها هي صحيح ڪر رها هي سائين کو گفٽ the دو سائين جو گفٽ آهي توهان جو گفٽ آهي توهان جو آهي اين ايڪس آهي هر ڪام ڪري آسان اين ايڪس ڪوالٽي پروڊڪٽ هي وٺو سر thank you سر الله خوش رکي تاڙي وڄايو ابھی ليڊيز آ جائي گي باجي آ جائيے آ جائيے ليڊيز پہ آ جائي ري آ جائيے باجي آ جائيے آ جائيے آ جائيے آ جائيے آ جائيے آ جائيے۔ بلو لال بلو لال بلو لال پرپل ठीक है एक थान मिला था कि फ्री में हाँ अरे ये ले ले आप में से तीनों में से कौन लेगी बहुत सारे इस काम की चीजें हैं इसमें बाजी हेॾा अचो ॿारनि खे वठी आया आहियो हेॾा हुजो जी पर्ची दीजिए शुक्रिया कैसे आप बहुत दिनों के बाद नजर आई आपकी तबीयत सही नहीं थी ये कैमरा आपको देख रही है आपकी कैमरा जी सबसे पहले आपकी बस निकल गई है ठीक है कोहिनूर का गिफ्ट है आपकी बस निकल गई है तो आप उसको किस तरह रोकोगे D7 निकल गई WR निकल गई वो कौन सी सुपर हसन थी बस निकल गई तो उसको रोकोगे कैसे बस तो चली गई आप और पीछे वो बता कर "ए, ले ले, चले हाँ वो सिटी में जो we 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 अब आप उसको कैसे रोकेंगे ओ भाई रुक जाओ भाई सुन रुक लिया जाओ भाई ने ना भाई ने सुन लिया इस तरह कुछ चेंज हो पता चले कि बस वाला रुक जाए बताए किस तरह रोकेगी हाँ बस तो निकल गई उसको बोले कि कन वक्त मुआ चला गया दूसरी बस के लिए भी ख्वार होगी चिंची देखो वाला बस वाले को कैसे आवाज देगी वो सुन ले और किस तरह पीछे हाँ क्या बोलोगे बोल तो दिया है। माइक पे बताइए ना फिर लोग जवाब फैसला कर रहे हैं ओ मैं नहीं। भाई रुक जाए भाई रुक जाए खुदा का वास्ता है। फ्री में बस जा रही है क्या या वो अपना जा रही है बस चलो दे बाजी को दे दो भाई बाजी को गिफ्ट दे दो बाजी को गिफ्ट दे दो भाई कोहिनूर दे दो कोहिनूर टी कोहिनूर ये कोहिनूर चाय जबरदस्त एतमाद है तो सब कुछ है जोरदार ताड़ियों बाकी असां वटि इहो वठो बाबा भाई अचे वठो वठो बस वठो हाँ जी हाणे टाइम जो आहे हिकिड़े ब्रेक जो ब्रेक खां पोइ मिलंदासीं केॾां न वञिजो तव्हां असां सां गॾु आहियो असां तव्हां सां गॾु आहियूं प्रोग्राम आहे धमाधम कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद। कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद। माइक खणी अचो वाजिद बाजी के माइक ॾियो बाजी इस साइड पे आ जाए जी बाजी कैसी हैं आप ठीक ठाक है खैर खैर से माइक खोल दीजिए जी सर जी बाजी आपका नाम सुमेरा। सुमेरा बाजी क्या क्या लिखा हुआ है इसमें थोड़ा आगे आ जाओ थोड़ा आगे आ जाए यहाँ पे आ जाए माइक तो हाँ भी चल रहा है इधर इधर है क्या बोल क्या लिखा हुआ है सिंधी में लिखे जोर जोर से शायद सिंधी में लिखे हुआ है इसमें लिए ये गिफ्ट है नेल्सन पेंट के ताउन से आपके लिए जोर जोर से आपको हंसना है 1 मिनट के लिए। अब ये देखिए ना हाँ जी शुरू करूं? शुरू करूं? गिफ्ट खरीदो, नेल्सन पेंट गिफ्ट खरीदो, गिफ्ट खरीदो, नेल्सन पेंट, भाजी बस भाजी बस कहाँ हो यार? ये नेल्सन पेंट का गिफ्ट आपके साथ जाएगा। एक बाजी ने मुझसे पर्ची ली थी, आ जाइए बाजी, पर्ची आपने ली है, मैं क्या कर सकता हूँ, बच्चों को तो नहीं कर सकती। हाँ जी पहली बार कौन कौन आया हमारे पास? शुक्रिया बाजी, कैसी हैं आप? और कौन आया पहली दफा? क्या बाजी इसमें क्या लिखा हुआ है? मैं क्या डॉक्टर हूँ क्या? इसमें लिखा हुआ है ये कोहिनूर चाय का गिफ्ट है आपके लिए। पागल। क्या? पागल की अदाकारी। पागल की अदाकारी? पागल किससे अदाकारी करता है ये बताइए। खारिश से जुए। ये ऐसे लग रहा है भूख लग रही है। तो पागल ढूंढता भी तो है ना। भूख लग रही है। पागल इस तरह थोड़ी होता है, पागल तो पागल होता है। कोई पत्थर पत्थर दे दो, मारो किसी को नहीं यहाँ भाई, पे। किसी को पिटवाओ नहीं। नहीं बाबा, कोहिनूर चाय कोहिनूर टी ये आपके साथ जाएगा। और हिकिड़ो मूंखे ॿियो गिफ्ट ॾियो, को गिफ्ट कढी ॾियो मूंखे। हाँ जी बाजी असां सां गॾु आई आहे। बाजी फर्स्ट टाइम आप हमारे पास आई है, आपके लिए एक खास तोहफा मैंने आती आपको सलाम किया था। परेशान मत हो, ये देखो टीवी पे आपको लोग देख रहे हैं, ये आपके साथ जाएगा। Thank you so much. हाँ जी, सबसे पहले हम निकाल देते हैं गिफ्ट, और गिफ्ट नहीं, गिफ्ट नहीं, मैं जो हमारे पास बम्पर गेम होती है, वो होती है एनएक्स की। तो एनएक्स के लिए मुझे पर्चा दे दो। एनएक्स क्वालिटी प्रोडक्ट, हर काम करे आसान। घणियूं पर्चियूं कढंदासीं असां, असां हिन जूं घणियूं पर्चियूं कढंदासीं, घणियूं गेम, घणियूं पर्चियूं कढंदासीं असां। पंज, एक, दो, तीन, चार ऐं हे पंज। भाई, बम्पर गेम पे जा रहा हूं, तालियां बजा दो। सबसे पहला नाम रजिया शहनाज, रजिया शहनाज। ओ बाजी, कैसी है आप? ठीक ठाक? कैसे हैं आप? ठीक ठाक? ख़ैर ख़ैरियत से? अची वठो बाबा। हाँ जी, ॿियो आहे असां सां नाज़िम साहब, किथे आहे आप? है, शुक्रिया नाज़िम साहब। ई छोकिरी वारो नाज़िम आहे। हेलो जी, welcome. Irfan Ali साहब किथे आहे? इरफान बा, इरफान बा, इरफान बा। अरे बाबा, ताड़ी हो जाए मेरे प्यारे दोस्त रे, पाण ताड़ी हो जाए या टोपी वाह ही पाती है। केॾां वियो अची? छो छो केॾां वियो अची? वेठो हुजे। ॿियो केरु आहे तोसां गॾु? फैमिली आहे न? बाक़ाइदा। किथां आई हुई? सखर खां आई हुई। हलो जी, सखर खां आई हुई, भलीकार। हाँ जी, ॿियो नालो आहे अली साहब। यस, अली साहब के साथ कौन है? ओहो, सदके, वाह वाह। हेलो जी, एनएक्स की गेम, लास्ट पर्ची, हर काम करे आसान, क्वालिटी प्रोडक्ट्स और नाम है वाजिद। बाजी, तव्हां आहियो न गॾु? ठीकु आहे बाजी, तयारी पकड़िजो। हीअ थी वई बम्पर गेम ऐं हाणे असां कढंदासीं वाटर गेम आहे, वाटर ग्लास। अब ये आप ये समझ रहे हैं कि पानी है, ही पाणी आहे, ही पाणी पीअणो आहे, पर तव्हांखे पीअणो कोन्हे। हिन में असां बॉल विझंदासीं ऐं हिन गेम जो नालो आहे, हिन गेम जो नालो आहे वाटर बॉल गेम। ठीकु आहे? नेल्सन पेंट से ताउन सां। हिन जे लाइ मूंखे खपंदा टे अदद खूबसूरत मर्द। ॾियो बा टे अदद खूबसूरत मर्द। Thank you Wajid, thank you Ghafoor, thank you Yakub. हाँ जी भाई, जिसका भी नाम है, ताली आपको बजानी है, पता चले, ताड़ी बजानी है। ये है इश्तियाक इश्फाक, इश्तियाक इश्फाक, क्या नाम है? क्या लिखा हुआ है? इश्तियाक इश्फाक, कौन है ये? हाँ, जेंट्स नहीं है? लेडीज पे करवा ले। नहीं कर पाएगी अब, नहीं हो जाएगा, नहीं हो जाएगा, नहीं हो जाएगा। ओके, जेंट्स पे ही रखो वापस मूवी, लेडीज। हेलो जी, ॾिसूं था ॿियो नालो नदीम साहब, किथे आहे नदीम? हले नदीम, हले वाह, हले हले हले, वारो कर, वारो कर, वाह, ताड़ी वञे नदीम साहब जे लाइ, ज़बरदस्त। समीर साहब, समीर साहब, समीर, देखा तो था तुम्हें मैंने रास्ते में, अभी ये रहे हो दोस्त मेरे विनर। भाई, ये लो, एक और पर्ची मुझे दे दो, वो पर्ची वापस दीजिए उनमें ही। हाँ जी, तीसरा नाम है नेल्सन पेंट से ताउन सां आहे, गेम आहे ग्लास वाटर बॉलिंग। ॾिसूं था कहिड़ो आहे। शादाब, शादाब, शादबाद, शादबाद, केरु आहे ॿियो? केरु तव्हां सां गॾु केरु आहे? आपके हस्बैंड है? माशाल्लाह। क्या नाम है आपका? अच्छा, इनका नाम क्या है? तो इनको बुलाइए ना, जरा जाइए ना सर, शर्मा क्यों रहे ना? ये ले रहे सर। हाँ, अब आपको बताते हैं, आ जाए सर, आ जाए। मेरे भाई पहली बार आए मेरे ख्याल से। ابا سنڀال سنڀال هيء ڏاهو ڏاهو ٿي ڪري ٿو ڪري ٿو ڀائي ڀائي ڀليڪار ڀليڪار thank you بيهو ڀائي تالي بجا دو ان ڪي ليي پهلي تو جو آ جائي اور هو سڪتا هي ڪل آپ ڀي آ جائي ٿوڙا سا قريب آ جائيي رائٽ پي آ جائيي آپ ڪا تعارف آپ ڪا نام توهان جو نالو. نديم. بدين. نديم. نديم نديم ڇا ڪندا آهيو؟ ڀلي ڪورٽ ۾ جاب ڪندا. اڇا ماشاءالله ڪورٽ ۾ با الله پناھ ڏي ڪي دشمن به نه هجي اڳيان وڃو بابا جي سائين. سمير علي. سمير علي سمير هميشه ونر بن جاتي هو. علي. ها؟ علي. ها؟ علي. علي علي بھائی کيا ڪرتي هي آپ؟ مين ڪچن ۾ ڪام ڪرتا هون کانا بناتا. ڪچن ۾ ڪام ڪرتي هي ڪهان پي؟ صدر ۾. صدر ۾ ڪيا ڪيا ڇا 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 پچائيندا آهيو خاص اڇي سب سي زياده ڊش ڪون سي پڪاتي هي؟ سبزي هر اڇي پڪاتي هي. پاپي ڪا گوشت پڪا ليتي هي؟ پاپي ڪا گوشت ڪون بناتا هي. هلو جي مائيڪ وٺو هلو جي يي سمپل گيم هي دکني ۾ مشڪل هي. آپ کو ایک ڈیمو دے دیتے بلال اچو بلال کے لیے بہت ساری تالیاں بجا دو اور یہی گیم لے کے آتا ہے آپ کے لیے بال آپ نے رکھا ہوا دی ہوا دی ہوا دی ہوا دی اور وہاں تک لے گئے ایک منٹ کا ٹائم ہوگا کاؤنٹ ڈاؤن اسکرین پہ ہوگا ایک دوسرے سے پوچھ رہے پہلے سمیر تم آ جاؤ آ جاؤ میرے دوست سمیر ونر بن جاؤ ویسے ہی کوئی مسئلہ نہیں ہے سمیر ایک منٹ کاؤنٹ ڈاؤن آن ہو جائے ایم سی آر سے عارف بھائی بیٹھے ہیں یا الطاف بھائی بیٹھے ہیں دیکھتے ہیں کون بیٹھے ہوئے وہ ہمیں کاؤنٹ ڈاؤن دیں گے اور آپ کا ٹائم اسٹارٹ ہوتا ہے ایک منٹ ٹھہرو تو آپ لے لیجئے اسٹارٹ چلے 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 جی تڑے تاڑے ہو سمیر کے ساتھ کون آیا ہے چلو جی شاباش شاباش سمیر گڊ نيشنل پيڊ سان تعاون سان گيم آهي واٽر بال ته ڏسون ٿا ته ڪير ٿو ان جو ونر ٿئي هلو جي پاني ڊال دو پاني ڊال دو پاني ضايع ڪر رهي هو ڀائي 17 سيڪنڊس 10 سيڪنڊس 6 4 2 1 اسٽاپ دیکھو بھائی پهلي تو آپ کو بلال نے کر کے دکھایا کس طرح کرنا ہے بلال هڪڙي دفعا وري انهن کي ڪري ڏيکاريو دیکھو بلال کس طرح کر رہا ہے مزي سي ٺيڪ آهي نه پھر بتا ديتي هين نديم بھائي ڪي ليي آهي آپشن جي پاڻي ڏسو ديکي ٽيڪنيڪ سي ديکي اوڪي سمجھي ويا چلو اگر آگي تڪ روڪنا هي تو روڪ دو ڪوئي مسئلہ نہیں هي اچو نديم صاحب نديم صاحب تان جو ٽائيم اسٽارٽ ٿئي ٿو تان جو ٽائيم اسٽارٽ ٿئي ٿو تان جو تان جو ٽائيم اسٽارٽ ٿئي ٿو هاڻي هلو جي شاباس نديم شاباس نديم گڊ ڪو پرواهه ڪونهي ڪا ٽينشن ڪونهي اوڪي هوا هڻو هوا هوا سان ٿيندو اڙي بابا هوا هڻو آسان آهي گڊ گڊ ڪوشش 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 شاباس بھائی ندیم کے ساتھ کون ہے یہ تالے بجا دو اس کو بتا دو بھائی ایسا تو نہیں کرو بھائی ندیم ڇا پيا ڪيو 25 17 12 جو جا رک جائے تو رکا دو 5 4 3 2 1 اسٽاپ ٺيڪ آهي اوڪي هي ڪائين گلاس تي بيهي رهيو آهي هن جو بال ڪائين گلاس تي آهي بلال 1 2 3 4 5 6 7 7 تي ٺيڪ آ نيلسن پينٽس جي تعاون سان گيم آهي علي ڀائي پاني تو ڀرني the ڪيا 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 بنا ليتي ويسي آپ يي بتاؤ. अच्छा कढ़ाई शढ़ाई जबरदस्त। ओके अली भाई एक मिनट ठहरो तो, वो घुमा लेना। चले जी, आपका टाइम स्टार्ट होता है आप। हेलो जी, ओके ये होता है ना ये। अब अले भाई क्या कर रहे हो? अली भाई भाभी को देख रहे हो? कोई मसला नहीं है, पानी आ रहा है, आराम से सोच के समझ के। Good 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 good. चलो पानी आ गया, आ गया। ओके ओके बस जो पानी है वो पानी है। स्टार्ट स्टार्ट, 1 मिनट का टाइम चल रहा है। बस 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 वाजिद बस। 15 सेकेंड्स, 12, 8, 7, 6, स्टॉप। हाँ जी, जीतियो केरु? जीतियो त असांजो प्यारो भाई उहो आहे नदीम। नदीम जे लाइ ज़ोरदार ताली ॾिजो। नेक्स्ट वन पेड थियो गिफ्ट खणी वेंदा डिनर सेट। साईं सां गॾु वेंदो, अचो साईं तव्हां सां गॾु वेंदो। नेक्स्ट वन पेड थियो डिनर सेट, ज़बरदस्त। Thank you भाई, ताली बजा दो साईं के लिए। और समीर आज क्या हो गया यार, समीर आपके साथ भी जाएगा ये नेल्सन पेंट का गिफ्ट। Thank you. Ali भाई आपके साथ भी जाएगा नेल्सन पेंट। Thank you. ऐं हाणे टाइम थियो हिकिड़े ब्रेक जो, ब्रेक खां पोइ मिलंदासीं। धमाधम। कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद। कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद। भलीकार कंदासीं अव्हां खे दमादम सिंध में। ऐं हिकु दफ़ा आवाज़ थींदी दमादम। हाँ जी, अब तो जेंट्स की गेम हो गई, अब लेडीज की बारी है। और गेम आहे मलका फूड जे ताउन सां। मलका फूड कुछ नया पकाओ। और ग्लास टावर जे लाइ ताउन आहे Malka food, queen of taste, कुछ नया पकाओ। लेडीज जो गेम आहे रहीम साहब, रहीम साहब किथे आहे? आपके साथ कौन कौन आया है, केर केर आयो आहे? रहीम साहब तव्हां वेठा हुजो। केर आयो आहे तव्हां सां गॾु? केर आयो आहे? केर केर आयो आहे? तव्हां आया आहियो, ॿियो तव्हां बि आया आहियो। अदी तो तव्हां अचो, हलिया मुंहिंजी भेण, देरि सां पहुती अच। हा जी, ॿियो नालो आहे असां वटि रफिया बाजी। रफिया बाजी अचो बाजी, अचो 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 बाजी। ऐं असां वटि आफ्ताब साहब, आफ्ताब बा, आफ्ताब बा, ग्लास टावर गेम आहे। नंढड़ी खेॾंदी, बाजी खेॾंदी, बाजी खेॾंदी न, बाजी होशियार आहे न। अचो बाजी, अचो अचो बा, ताड़ी थी बाजी रे। ऐं गेम आहे। हाँ जी, अचो थोरो वेझा अचो, हिते बि उते बीठा हुजो। पहिरियों चक्कर आया आहियो तव्हां न? तव्हांजो नालो छा आहे? ताहिरा। साहिरा बाजी, छा कंदा आहियो? ताहिरा। ताहिरा, किथां आया आहियो? लयारी मां। लयारी मां। हा। कीअं आहे मौसम ॿाहिरि? थधि आहे भला? हा, थधि हा, आहे। थधि अची वई आहे न। हलो ठीकु आहे, लियारी मां आया आहियो, भलीकार कंदासीं, तव्हां असांजा महिमान आहियो। बाजी खे माइक ॾियो। बाजी, तव्हांजो नालो? मेरा नाम रफिया। रफिया बाजी, कहाँ से आई हैं? कुरंगी क्रॉसिंग। ओ माशाल्लाह, क्रॉसिंग से हम आपके वैसे करीब आ रहे हैं कुछ दिनों के बाद। जी बाजी, तव्हांजो नालो? जरीना। जरीना? हाँ। आवाज़ ख़राब थी वियो तव्हांजो, नालो छा आहे? जरीना। जरीना बाजी, हाँ। ख़ुशि आहियो? ठीक ठाक, खैर खैरियत आहे? मौसम चेंज थी वियो आहे, ख़्यालु रखो, ठीकु आहे? टाइम घटि आहे, मुक़ाबिलो सख़्तु आहे। ग्लास टावर गेम आहे, ग्लास टावर मलका फूड जे ताउन सां। ऐं तव्हांखे ॿुधाईंदो बिलाल, एक बार आपको डेमो बता देता कि किस तरह आपको ग्लास का टावर बनाना है। देखिए, समझी वठो, ॾिसी वठो। ها جي اسان سان گڏ بلال آپ ڪو ڊيمو بتا رها هي ته پوء ڏسون ٿا سمجھ گئي سمجھ گئي سمجھ گئي باجي رفيعه باجي طاهره باجي زرينه سمجهي ويا سمجهي ويا ٺيڪ آهي سڀني کان پهرين رفيعه باجي ڪو هم بولين گي باجي باجي آپ آ جائي باجي زرينه ڀلا اچو پريشان نه ٿيجو ٽينشن نه کڻجو آرام سان تڪڙ نه ڪجو ۽ توهان جو ٽائيم اسٽارٽ ٿئي ٿو. هاڻي ميوزڪ تاڙيون زبردست زبردست هلو جي واه جي واه شاباس منهنجي ڀيڻ باجي زرينا طاهره باجي ڏسي وٺو رفيعه باجي ڏسي وٺو ڪيئن ٺهندو آهي گلاس جو ٽاور ۽ گيم لاء تعاون ڪيو آهي ملڪا فوڊ ڪجهه نيا پڪائو ڪوئين آف ٽيسٽ. جيڪڏهن توهان پروگرام ۾ اچڻ چاهيو ٿا ته اسڪرين تي ايندڙ نمبر تي توهان ڪال ڪري پنهنجي رجسٽريشن ڪرائي سگهو ٿا ۽ ڊائريڪٽ توهان سنڌ ٽي وي جي آفيس اچي ڪري پنهنجا پاسز ڪليڪٽ ڪري سگهو ٿا. اوڪي شاباس باجي باقي توهان وٽ آهن تقريبن 17 سيڪنڊس هلو جي 12 سيڪنڊ 8 سيڪنڊ ها جي شاباس منهنجي ڀيڻ. 3 2 1 اسٽاپ ڪري نه پئي اوڪي اوڪي ڏسي وٺون صحيح آهي ڏسي وٺو اوڪي اسٽارٽ ڪيو ها بلال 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 تنهنجو نالو خبر اٿئي چينج ڪري ڏيو ظفر ڪيڏي مهل ڪهڙو ته ڪيڏي مهل ڪهڙو هلو جي بلال تڪڙو ٿي تڪڙو ٿي شاباس پٽ شاباس منهنجا راڻا بلال جي هي ڪم هوندو آهي بلال هي اسان کي ڊيمو ڏيکاريندو آهي جڏهن پروگرام اسٽارٽ ٿيندو آهي ته بلال جي گهڻي محنت هوندي آهي گفٽنگ رکڻ گفٽنگ ڪرڻ بلال ۽ واجد انهن جي لاء به زوردار تاڙيون ٿي ڏيو زوردار تاڙيون ها جي بيهو ته ڪي ڪي چيو ان کي ۽ ادي بيهه ته طبيعت ڪيئن توهان جو ٽائيم اسٽارٽ ٿئي ٿو هاڻي هلو تڪڙي ٿي تڪڙي ٿي تارا باجي تڪڙي ٿي اوئي شاباس جي ڀيڻ شاباس جي ڀيڻ شاباس شاباس اڄ جيڪي ماڻهو آهن سو سست آهن آپ لوگ آج سست لڳي پڙي هو مزا نهي آ رها ديکو ڪتنا تيزي سي طاهره باجي ڪام ڪر رهي هي طاهره باجي ٽائيم ڏسون ٿا ته ڪير ونر ٿو ٿئي ملڪا فوڊ جي گيم جو ونر ته پوء ڏسون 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 هلو جي هلو 20 گهڻا اوڪي 17 سيڪنڊ 12 10 8 6 20 ڪير اٿئي بس بس ٽائيم سر اوڪي ٺيڪ آ بچائي ڏنئي اهو وري ٿورو ڪري نه ها اچو اهو رکي نه مٿان گلاس ادي ته اهو ڪري پڙي آ ٽاور تڏهن ٽائيم ختم ٿي ويو اب دیکھنا باجی رفیعہ کیسے کس طرح بنا دیتی ہے ایک منٹ نہیں 30 سیکنڈ کے اندر ہی ختم کر دے گی هلو سائين تان جو ٽائيم اسٽارٽ ٿئي ٿو هاڻي هلو جي شاباس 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 منهنجي ڀيڻ شاباس اوئي منهنجي ڀيڻ شاباس منهنجي ڌي آئي ڇا ٿا سمجهو رفيع ڀائي ٺاهي ويندي ٺاهي ويندي بنا ليگي بنا ليگي ٺاهي ويندي بنا ليگي آپ ڪي ساٿ هي نه پتا نهي يار ڪيا ڪريي باجي. ڪيا ڪريي باجي هس رهي ڪيو ري ٽائيم ڪم هي هسو مت باجي ونر بن جائي 13 سيڪنڊس 9 7 6 5 3 اسٽاپ کڻي اچو طاهره باجي لاء گفٽ کڻي اچو اسپيشل جو گفٽ آهي ملڪا فوڊ وارو اچو طاهره باجي توهان جي لاء گفٽ آهي توهان ونر آهيو باجي توهان سان گڏ ويندو ملڪا فوڊ جو گفٽ ۽ زرينا باجي لاء به گفٽ کڻي اچو. آهي ڀاء توهان جي وجهه آهي بابا. باجي توهان سان گڏ ايندو. भाई भाजी आपके साथ भी जाएगा। Thank you. आज पता है आज या तो कराची में सर्दी आ गई है, इस वजह से थोड़ा लोग ठंडे बढ़ गए हैं, मजा नहीं आ रहा। हिजबुल्लाह भाई बाबा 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 हाँ जी गेम थी वई आहे, वरी मोटंदासीं हिकिड़े ब्रेक खां पोइ ऐं प्रोग्राम नालो आहे धमाधम। कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद। कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद। हाँ जी ज़बरदस्त welcome back, ख़ुशि आमदीद। तव्हांखे कंदासीं धमाधम सिंध में। ऐं हाणे हिकिड़ी गेम आहे चिमटी गेम, ऐं चिमटी गेम जे लाइ टे ख़ूबसूरत मर्द हज़रात खपंदा ऐं हिन गेम लाइ ताउन कयो आहे असां सां कोहिनूर टी। ज़बरदस्त एतमाद है तो सब कुछ है। कोहिनूर प्रेम डस्ट अदा टे पर्चियूं मूंखे ॾियो। भाजी अचो जी, टे पर्चियूं नहीं होगी ना लेडीज़ की, लेडीज़ की अलग दूसरी है, अभी लेडीज़ की दूसरी गेम है। सबसे पहले नाम जरीना बाजी। अचो अचो मुझा सोना, अचो मुझा राणा। हाँ जी आयशा बाजी, आयशा बाजी आपके साथ आ जाओ दोस्त मेरे प्यारे भाई। ऐं नालो आहे आमिर खान। आमिर भाई, आमिर ये अच्छा आप है। अरे बी पर्ची ॾियोसि, बी पर्ची ॾियोसि, बी पर्ची ॾियो। ही विझी वापसि, वापसि विझी ॾियोसि। हाँ जी आशिक हुसैन, आशिक मजबूर आ, भली कहिड़ो बेकंदारो जे। किथे आहे? ही हाणे आशिक ॾिसो बाबा। अच्छा मूं चयोमांसि वार छो अची भाई पाणी अहिड़ो आहे, हाणे ख़बर पई आशिक आहे। अचो आशिक, अचो अचो साहिब ताड़ी वॼायो ज़बरदस्त। Welcome साहिब, welcome, ख़ुशि आमदीद, भलीकार। हाँ जी न सवाल वारो हुयो जी। साईं, साईं खे माइक ॾियो। साईं अव्हांजो नालो? आशिक हुसैन। आशिक मजबूर आहे, भली कहिड़ो बि कंदारो हुजे। साईं छा कंदा आहियो तव्हां? प्राइवेट जॉब। माशाअल्लाह, अल्लाह पाक सलामत रखे। सोहणा अव्हांजो नालो? आफाक। आफाक, आफाक छा कंदा आहियो तव्हां? पढ़ंदो आहियां। माशाअल्लाह ठीक है। मोहम्मद अख्तर। भाई आज आपकी आवाज खराब हो गई क्या हुआ, तबीयत सही नहीं क्या? आजकल मौसम सही नहीं। मौसम सही नहीं चल रहा है, अपना ख्याल रखे, कोशिश करें ख्याल रखे। माइक दियो। गेम है चिमटी गेम है, चिमटी गेम के लिए ताउन है कोहिनूर प्रेम इंडस्ट की ताउन से गेम है। ऐं साईं डेमो तव्हांखे ॿुधायूं था, तव्हांखे डेमो ॿुधायूं था, तव्हांखे डेमो ॿुधायूं था। अदा अचो, डेमो आहे ईअं, हीअ तव्हांखे ॿुधायूं था, तव्हां वात में विधो चिमटी ऐं इनखे तव्हां तार ते हयो, तव्हांखे हथु कोन टच करिणो आहे, कोशिशि कजो इहे लाइन सां ठाहिणो आहे। हाणे लाइन सां करिणो आहे, हा हाणे ईअं कयूं, हाणे ईअं कयूं, पूरी ईअं न कयूं। हलो ठीकु आहे। सभिनि खां पहिरीं आशिक भाई करे कपिड़ा धोता आहिनि? धोता हूंदा। शादीशुदा आहियो न? हा, शादीशुदा मुड़ुस घर कपिड़ा न धोता हुजनि, इहे कीअं थो थी सघे? हलो ठीकु आहे साईं, कोशिशि करणो आहे तव्हांखे हथु कोन हणणो आहे ऐं हिकु मिंट में तव्हांखे लाइन ठाहिणी आहे। जेकॾहिं उहा लाइन पूरी थी वञे त तव्हांखे उन खां पोइ हेठि हणणो आहे, ठीकु आहे? तव्हांजो टाइम स्टार्ट थिए थो हाणे। म्यूज़िक। हथ न, हथ न, हथ न, हथ न, हथ न, नंढड़ो आहे बाबा, नंढड़ो आहे। हा हा नंढड़ो आहे बाबा, हा हा हथ। अरे आशिक वाह, वारो कर, वारो कर, हण जंप, ओए हिकु, ओके गुड, शाबाश। इहो असांजो साईं त थियो हुयो, साईं बि चोप खाधा हुया। आशिक वाह, ओके 20 सेकेंड्स, ओके गुड, सही है। 15 सेकेंड्स, अरे बाबा हज़ार सेकंड हलनि पिया। 8 5 3 आशिक वाह बस। भाभी आई आहे, भाभी आई आहे, ॾिसे पई प्रोग्राम, ॾिसे पई न प्रोग्राम। भाभी केॾा दोस्त खे ॾिसो न आशिक भाई खे बूट वॾा वठी ॾियो, थोरा खुड़ी वारा, ठीकु आहे न? हा भैया सोणा, 1 मिंट जो टाइम आहे, विनर थियणो आहे, ठीकु आहे? मां हिते रखबां बाबा, वापसि तव्हांजो टाइम स्टार्ट थिए थो हाणे। हलो जी म्यूज़िक। शाबाश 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 हुजे राणा। कोहिनूर ब्रेवडर्स जी तरफ़ां गेम आहे चिमटी गेम, त पोइ ॾिसूं था त विनर केरु थो थिए। शाबाश, गुड, शाबाश, ओके, नाइस। अञा खोड़ सारो टाइम पियो आहे, खोड़ सारा सेकंड्स पिया आहिनि, त पोइ ॾिसूं था त केरु थो थिए विनर। हलो बाबा हलो, पट पट पट, 4 20 सेकंड्स। वाह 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 वाह, 13 सेकंड्स, 10 सेकंड्स, 7 6 स्टॉप। हाँ जी, हाँ जी, आप सोच रहे होंगे अभी तो 3 सेकंड बच गए, आप तो पहले ही स्टॉप कर ले, क्योंकि जब भाई हम ऑन एयर जा रहे हैं, लाइव जा रहे हैं, बिल्कुल जा रहे हैं, तो थोड़ा आगे भी चल रहे हैं। देखो ना, अभी मैं हाथ ऊपर कर रहा हूं, फिर बाद में हाथ आएगा। देखा वो माइकल जैक्सन की तरह, वो ऐसे, अब वो बाद में आया। हाँ जी भाई, तबीयत कैसी है? भाभी ऊपर बैठ गई है, आज मूवी बना रही है। हाँ देख लेना, वो हाइट पूरी नहीं है उसकी। हाँ आपका टाइम स्टार्ट होता है अब। ये मेरा भाई, ये मेरा दोस्त, ये मेरा भाई, शाबाश मेरे भाई, और ये मेरे दोस्त विनर बन जाते हैं हमेशा। आज ही कोहिनूर जबरदस्त। हेलो जी, हेलो जी, हेलो जी, शाबाश मेरे भाई, शाबाश मेरे सोना, शाबाश, ओके, आगे जाओ, पीछे जाओ, आगे जाओ, पूरी मूवी भरना, पूरी मूवी। हाँ 16 सेकेंड्स, 12 8 7 5 4 3 2 स्टॉप। परेशानी हमेशा के गलत है बाबा। हाँ जी, हाँ हाँ जी, किससे बाजी? तो पट्टी पे तो वो खड़े हो जाते ना, वो भी तो खड़े हो जाते, मना थोड़ी था। अच्छा ऐसे भी है ना, शुक्रिया, thank you, बाजी के लिए बहुत सारी तालियां। हाँ जी, तो विनर, अरे भाई आजा भाई, आपके लिए विनर साहिला, इसके खास तोहफा करेंगे कोहिनूर प्रेम रस सर, आपके साथ जाएगा। Thank you so much, अल्लाह सलामत रखे। ऐं साईं आशिक बात तव्हांजे लाइ thank you, worry ईंदा, वरी ईंदा, thank you सोणा जी तव्हांजे लाइ कोहिनूर चाय, जोरदार तालियों। हाँ जी तालियां बजेगी भाई, पहले तालियां बजे फिर एक चीज बताओ। चलो जी, गेम भी हो गई, अभी बहुत सारी गेम और भी हैं, बहुत सारे हवाला बहुत भी हैं, क्यों ना हम आपको एंजॉय कराएं, ताकि एंजॉय करायूं। त असां वटि जेको सिंगर आयल आहे, पहली बार आई है, सबसे मिलता हूं मैं, सबसे मिलने तो दो, बोलने तो दो, वो तो आ जाए। हाँ जी, और असां वटि हीअं मौजूदु आहे, बहितरीन सिंगर आहे, माशाल्लाह सुठी आवाज़ जो मालिक आहे, अल्लाह पाक हुनखे सलामत रखे। त पोइ तव्हांजी भरपूर ताड़ियुनि में अचे थो कामरान सोलंकी। अचो साईं, अचो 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 अचो। भलीकार भलीकार, welcome welcome, खुश आमदीद खुश आमदीद। कामरान। वालेकुम सलाम। कामरान केड़ा हाल आहिनि? मामा माइक ही बंद कर दिया। हाँ जी कामरान, छा था ॿुधायो जी तव्हां? जी मुंहिंजो तमामु बहितरीन ऐं रोमांटिक फास्ट सॉन्ग आहे। माशाल्लाह माहौल तमामु प्यारो लॻो पियो आहे। फास्ट सॉन्ग रोमांटिक बि वरी फास्ट आहे। बिल्कुलु, इंशाल्लाह मज़ो ईंदो। कोट न वठी आया हुया, गानो ॿुधायो। हलो जी, स्टार्ट म्यूज़िक। साड़ा सड़िया ही माण्हू त सारा अथई, प्यार जावेरी जेके बि प्यारा अथई। साड़ा सड़िया ही माण्हू त सारा अथई, प्यार जावेरी जेके बि प्यारा अथई। पंहिंजा दुश्मन सभई तूं जलाए छॾिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां। ॻाढ़ो जोड़ो पिरी तूं पाए छॾिजां, पंहिंजे हथड़नि ते मेहंदी बि लाए छॾिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां। सुहिणी सुहिणी सुहिणी। दुलगनी ही पले जो पिरी, तुंहिंजो ई आहे तुंहिंजो ई रहंदो पिरी। आज अब्दुल गनी ही पले जो पिरी, तुंहिंजो ई आहे तुंहिंजो ई रहंदो पिरी। इहो शहर सॼे खे ॿुधाए छॾिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां। ॻाढ़ो जोड़ो पिरी तूं पाए छॾिजां, पंहिंजे हथड़नि ते मेहंदी बि लाए छॾिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां। ॻाढ़ो जोड़ो ॻाढ़ो जोड़ो पिरी तूं पाए छॾिजां, पंहिंजे हथड़नि ते मेहंदी बि लाए छॾिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां। ॻाढ़ो जोड़ो पिरी तूं पाए छॾिजां। वठण तूं तयार रहिजां, तोखे ईंदुसि वठण तूं तयार रहिजां। सुहिणी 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 हा। चाहे एॾो आसानी सां ॿियो ॻाढ़ो जोड़ो खणी अचे, तूं तयार रहिजांइ। अरे पोइ ॾाढा सोच त पहिरीं, किरायो त करे पोइ अच। अञा इहे कीअं भाऊ को फेशियल वेशियल कराए तयार ॿियार थियो कोई इहो। साईं ॾियो आहे, साईं लाइ खणी ॾियो, नेल्सन पेंट सां गिफ्ट ॾियो। साईं नेल्सन पेंट सां ॾियो, नेल्सन पेंट ॾींदो, मूंखे लाइ पोइ तव्हां सां गॾु ॾींदो जी। त पोइ ऐं गाना भी हो गया, गेम भी हो गई। अब थोड़े चलेंगे ना वहाँ पे इश्तिहारात की तरफ। इश्तिहारात होंगे तो गिफ्ट आएंगे, गिफ्ट आएंगे तो हम भी चलेंगे, हाल हवाल होगा। आई ब्रेक का पो गेम चलेगा पांडा केमिकल के ताउन से, वो होगा फाइट गेम, झगड़े वाली गेम, ऐसे हाथ वाली नहीं, आमने सामने होगी, वो भी पर्चियों पे। तब टाइम से अगर ब्रेक जो ब्रेक का मिलता कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद। कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद। जो गिफ्ट दो, एक मिनट में सबको दे रहा हूँ, सबको दे रहा हूँ। बच्चे बैठो, ये मेरी बहन पहली बार आई है, पहली को ले लो, इधर बैठ जाओ, बैठ जाओ। आए ये दे दो, दे दो, दे दो, ये ले लो, ले लो। ये आपके साथ नेल्सन पेंट्स पांडा नहीं हुआ, ये नंदनी तो वो भी हाथ हो भाई। पहले तो ये तस्वीर बना के इनके लिए बहुत सारी तालियां बजा दो भाई, ताली हो जाए बाबा, thank you. और दूसरी कहाँ है, दूसरी बच्ची कहाँ है, इधर आइयो मेरा बच्चा सोना माशाल्लाह तोशा, किधर है बच्ची, ये रही बच्ची, अच्छी है माँ, अच्छी है। नेल्सन पेंट्स देखो किधर है बच्ची, किधर है बच्ची, किधर है बच्ची, नेल्सन पेंट्स हमारे साथ। ओके बैठ जाओ, बैठ जाओ। अभी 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 गेम पे जाने दो, झगड़ा धीरे। मैं 3 लोगों की पर्चे निकाल रहा हूं और इनमें से मुझे चाहिए सास बहू या बहनें या वो छा चवंदा आहिनि ॾेरियाणियूं, ॿे छा चवंदा आहिनि उनखे, नानू नानू अलाए छा। हाँ जी ठीक है, देखते हैं सबसे पहले कौन है। नज़ीर साहब, नज़ीर साहब आप किनके साथ आए? नहीं कर पाएंगी, लकी बॉक्स 20। ओके ॿियो जी आमिर साहब आपके साथ कौन कौन है? बेटी है, बेटी से झगड़ा कर लेगी? हाँ आप में से दोनों बहनें कौन सी है? आप दो आ जाए, आ जाए दो। बेनजीर बाजी, बेनजीर आपके साथ कौन? नंद का सास का है, यही तो काम की चीज है। अच्छा एक भी पर्ची दो। हाँ जी आ जाइए। इशफाक साहब अगले सेगमेंट में कोई गेम ही नहीं है, कौन सी है? रजिया बी पर्ची दो। नहीं ये नहीं हो पाएगा ना। नाहिद बाजी, नाहिद बाजी कहाँ है? नाहिद बाजी, नाहिद बाजी कौन सी है? नाहिद बाजी, नाहिद बाजी कहाँ है? नाहिद हाँ पो, नाहिद हाँ पो, नाहिद के नाम से ही है। 944 कोड है, ये आपका है। लकी ड्रॉ में लकी बॉक्स में भेजो, बी पर्ची दो। भाई भाई किसको बुला लूं? इनको बुला लूं, बुला लेता हूं। सईद साहब, सईद साहब कैसा घर आया हो? हाँ? कैसा घर आए हो? आप ये पूरी फैमिली है? आप दोनों बहनें आपके साथ, ये किनकी पर्ची गिरी? ये कौन है? ये आपके भाई हैं। और ये क्या है? ये तो गेम में आ चुकी है ना। हाँ भले ये आ जाए। अचो तव्हां ॿई अची वञो, ॻाल्हि तव्हां दोनों आ जाए, हाँ आ जाए, आ जाए, अचो। टोपी लाए अचो भाजी, अचो। अम्मी के नाम की कब है? लकी बॉक्स में डाल दी ना? नहीं भाई, मेरी लकी बॉक्स में नहीं भाई। वो वापस डाल दिया, दूसरी गेम में बुलाता हूँ। जी भाजी, जी भाजी बुला लो। ओके अचो अचो अचो। कभी कभार मेरा दिमाग भी नहीं चलता ना, क्या करूँ, इतनी नींद, इतना आराम। हाँ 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 ओके ओके ठीक है। आज ही अभी गेम है पाना केमिकल के ताउन से। जी माइक दीजिए। आपका नाम? बेनजीर। बेनजीर भाजी, ठीक है माशाल्लाह। तव्हांजो नालो? हाँ शबाना, ठीक है सही है। आपका आपस में रिश्ता बेनजीर भाजी? चाची है और चाचे? सास भी है और चाची भी है। सास भी है और चाची भी है, ठीक है। और आपका झगड़ा है, सिर्फ ऐसी झगड़ा है, सेगमेंट है, स्क्रीन पे आ रहे हैं, ऑन एयर आ रहे हैं, ठीक है। आ गया जी, ठीक है। बस बस ये कैमरा आ जाए सामने, इस साइड पे आ जाए, ठीक है। अभी ये है कि घर की सफाई में झगड़ा है, फिर क्या करना है? वीसी पे, हाँ वीसी आपने भरी है, पैसे सांस ले गई है, सफाई ये नहीं होगा, ये नहीं होगा। वैसे झगड़ा तो होता ही नहीं, मुझे मालूम है, घर पे होता ही नहीं है, मुझे मालूम है अल्हम्दुलिल्लाह। तो किस बात पे ज्यादा झगड़ा हो आप चाह रहे हो कि हो जाए? वो काम पे? भाई ये बोल रही है हम बीसी पे नहीं कर सकते, ये काम पे झगड़ा होगा, ठीक है। माइक पे बताएंगे, आप एक दूसरे से बात करेंगे, ठीक है। जितना मजेदार झगड़ा उतना मजा आपको आना चाहिए। सिर्फ एक सेगमेंट है, ठीक है, पांडा केमिकल टाउन से। तो आपका टाइम स्टार्ट होता है। आप जी माइक पे आप बोले, बोलो, म्यूजिक बंद करो। मैं नमाज भी पढ़ती हूँ, सुबह को उठ के काम भी करती हूँ, सब कुछ काम तो करती हूँ। आप खाली बैठे रहते हो, खाली बच्चे संभालते रहते हो, अपने बच्चों को देखते, मेरे को तो कुछ देखते ही नहीं हो। क्या हुआ आपको? खाली प्यार से कुछ नहीं होता, बहुत कुछ चाहिए मुझे भी, मुझे चाहिए प्यार के अलावा भी बहुत कुछ होता है इस दुनिया में। अम्मा जी नमाज भी तो पढ़ती हूँ, पूरा दिन नमाज पढ़ती रहूंगी क्या? और भी जिंदगी में और सब कुछ करना होता है, और कुछ बहुत कुछ होता है जिंदगी में नमाज के अलावा। और कुरान भी पढ़ती हूँ, सब कुछ पढ़ती हूँ, काम करती हूँ, बच्चे भी है, सब कुछ। और क्या करूँगी मैं इसके अलावा? मैं क्या कर सकती हूँ? काम सारे काम सारा काम तो करती हूँ मैं, बाहर से ला के देना है, आप खाली ला के देती हो, सारा किचन संभालती हूँ, सब कुछ मैं ही करती हूँ। और कौन करेगा? आपकी बच्चियाँ भी ऐसे ही बैठी होती है, आप भी ऐसे बैठे होते हो। बच्चियाँ तो वक्त पढ़ाई जाए, चला जाएगा, जब पढ़ाई जब जाएगी तब देखा जाएगा ना। अभी तो करवा लो ना, अभी तो थोड़ा शो करना है ना पहले। क्यों अभी भी करना चाहिए? आप भी तो क्या करो, आप भी तो खड़े खड़े हो ना। और किससे ऐसा करेगी? अच्छा जी बाइक दे दो उनको। ये अच्छी है सास बहू, ये हंसती भी है लड़ती भी है। आ जाइए मेरी बहनें, आपका नाम क्या है और आपका नाम क्या है, आपका आपस में रिश्ता क्या है? अस्सलाम वालेकुम, मेरा नाम सानिया है। हाँ। ये मेरी सिस्टर है। हाँ, ये छोटी है, बड़ी है? बड़ी कौन सी, छोटी कौन सी है? मैं बड़ी हूँ। दोनों एक जितनी हो, पता ही नहीं चलता। ठीक है चले, जो छोटी काम ज्यादा घर में कौन करता है? वो बोली मैं करती हूँ। अभी यही भी झगड़ा हो रहा है। हाँ यही झगड़ा चाहिए, यही झगड़ा चाहिए। Okay music start start. Sania मैं तुम्हें कब से बोल रही हूँ कि काम कर लो, हाँ टीचिंग करते हो, ऊपर से जॉब से मैं जब आती हूँ और तुम लगे ठीक है ना, काम वाम तो करते ना, बस टीचर के पीछे जानबूझ के भागते ताकि तुम्हें कुछ काम ना करना पड़े। हाँ बस कर जाओ। सारा काम तो मैं करती हूँ, मैं करती क्या हूँ? बैठी रहो, बस तुम तो फौरन से भाग जाती हो और शुक्र कर लो पढ़ती हूँ मैं। नहीं बस ऐसा भी कुछ नहीं है, हाँ, सारा काम मैं करती हूँ, तो ऊपर से teaching छोड़ दो, मैं बोलो, तो मैं कर लो, कुछ कह रही हूँ ना, मैं कह रही हूँ ना, तुम नहीं करती हो, कोई भी काम नहीं करते हो। मतलब धो, मैं कपड़े धो, मैं कपड़े धो, तुम बस कर लो। अरे चलो जाओ यहाँ से। निकल निकल निकल। जहाँ से मैं नहीं करती, निकल निकल निकल। ये होता है झगड़ा बहनों का। माइक दो भाई, जबरदस्त। आज अच्छो मुझे बहनों, अच्छो माशाल्लाह, वेजा अच्छो। कैसे यहाँ पे खड़े हो जाइए जी, आमने सामने। आपका नाम? सफिया बाजी। आपका नाम? शादाब। शादाब बाजी, आपको बलिकार करेंगे, फर्स्ट टाइम आए। आपका रिश्ता आपस में वैसे क्या है? जैसे दोस्त भी एक अजनबी भी हैं। दोस्त है ये? जी। दोस्त है, आपस में दोस्त है। कितने साल हुए दोस्ती को? बस हो गए 25 साल हुए, 50 साल हुए, 80 साल हुए, हो गए कदमे वैसे यहाँ पर। अभी ये समझो कि एक बात पे आपने इनको मना किया था, वही बात इन्होंने की। अब यानी आप वो गुस्सा भी निकाल रही हो, एक वो बोलते हैं ना तकलीफ भी हो रही है, बता भी रहे हो, ठीक है। हर वक्त मैं मोबाइल से खेलती रहती हूँ, जब देखती हूँ मोबाइल से खेलती रहती हूँ, हर वक्त ये करती रहती हूँ, कोई काम नहीं करती हो। अच्छा, मेरे पास मोबाइल और आपको सिर्फ हुक्म देना आता है? तो हुक्म तो देना पड़ता है ना। जब देखो मेरा दिमाग घुमाती रहती हूँ, हर वक्त मोबाइल से खेलती रहती हूँ, घर का काम नहीं करती हूँ, बिना वजह मुझे गुस्सा इतना दिला देती हो। करो कि ये काम करो वो काम करो, हर वक्त बस काम ही करती हूँ। बड़ा बड़ा काम ही होता है ना, डांटना और समझाना। आप जब देखो माना कि आप इतना भी बड़े नहीं, बस ये काम करो ये काम करो, बस हर वक्त बैठी रहो चारपाई हो और आप और तो यही होता है। काम तो मैं अपने हिस्से का कर लेती हूँ, तुम्हारा क्या करती है? कुछ नहीं, सारा काम तो यही करती हो, आप क्या करती हो? आप तो कुछ नहीं करती, आपको सिर्फ मोबाइल से खेलना होता है। यार मोबाइल आप भी यूज करो। नहीं, हमें आप मोबाइल के टाइम मोबाइल इस्तेमाल करना होता है, काम के टाइम काम भी करती हूँ, मोबाइल भी यूज करती हूँ, मोबाइल भी यूज करती हूँ। बिना वजह ना दिमाग खराब कर देती हूँ मेरा। ओके ओके ओके, अच्छा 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 अच्छा, फैसला आप लोग करेंगे। जो लोग समझते हैं बेनजीर बाजी और इनकी सास विनर है, वो आप तालियों में बजाएंगे, बताएंगे। बेनजीर बाजी इनके लिए तालियां बताएंगी कि ये सही से लड़िए। थोड़ा आगे आ जाओ, थोड़ा आगे आ जाओ। अच्छा, ये इनके बारे में बताइए वाला। ओके ठीक है, आ जाइए दो बहनें, सानिया बाजी मानिया बाजी। ओके, ये जो बाजी है दोनों दोस्त बचपन की, बात तो वही आ रही है। बोर्ड दो, एक बार फिर पूछ लेते तो स्टार्ट करते हैं वहां से। दो दोस्त हैं, थोड़ा आगे आ जाइए, आगे आए, आप बताएं। ठीक है ओके, आज ये सानिया बाजी मानिया बाजी। ओके, बेनजीर बाजी बाजी शबाना। तो सानिया बाजी मानिया बाजी विनर है, इनके लिए एक खास तोहफा लेके आइए पांडा केमिकल के ताउन से। बाजी आपके साथ जाएगा Panda chemical. Thank you so much, जोरदार तालियों। ये आप लोगों के साथ जाएगा पांडा केमिकल और आपके साथ जाएगा पांडा केमिकल। Thank you बाजी, thank you so much. और अभी हम जाएंगे एक गेम की तरफ, और गेम है लकी बॉक्स। लकी बॉक्स के लिए मुझे लकी बॉक्स एक मुगला निम को मुगला निम को दियो मुगला निम को, चले ये इनको दे दीजिए मुगला निम को। चले अब ये बम्पर गेम पे चलते हैं, बम्पर गेम पे चलते हैं, लकी बॉक्स पे बाद में चलते हैं। एनएक्स के ताउन से हर काम करे आसान, क्वालिटी प्रोडक्ट एनएक्स की तैयारी। और जिन जिन का नाम आया था एनएक्स में, वो थोड़ा कुर्सी उधर। ओके, अभी परचूरो अभी मैं इनको बुलवा लूं, आ जाइए। वाजिद साहब अचो बाजी तव्हां अचो। अली साहब, अली साहब के साथ कौन है? अली साहब आपके साथ कौन है जी? आज भाई खेल रही है गेम, आ जाइए, आज बचपन है, खेल है, भूल जाइए। इरफान अली, इरफान अली, इरफान अली, इरफान अली कहिड़ो अरे कहिड़ी थो? हाँ पहुंची ना, मोकिल ना अम्मा खे। रजिया, रजिया शहनाज आ जाइए ना, आप परेशान क्यों हो रही है, टेंशन ले रही है? एनेक्स क्वालिटी प्रोडक्ट्स, हर काम करे आसान। नाजिम साहब, नाजिम कौन आएगा? नाजिम की तरफ से कौन आ रही है? जिसको भेजिए आप, बच्ची आ जाए, बड़ों के बीच में नहीं आ जाए। ओके भाई, ये सब लोग आ गए। मुझे कॉल आ गई है, यहीं पे रहना, कहीं नहीं जाना। आपके लिए खाना मंगा रहा हूं, रिलैक्स हो जाए, बैठ बैठ के थक गए हैं, थोड़ा आराम से। आई टाइम थे अगर ब्रेक जो ब्रेक का मिलदासीं दमादम सिंध में। तव्हां सां गॾु असां दमादम। कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद। कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद। Welcome back, खुश आमदीद, भलीकार कंदासीं अव्हां खे दमादम सिंध में। और सबसे पहले, और अभी मुकाबला सख्त है, गेम है एनेक्स ताउन से, क्वालिटी प्रोडक्ट, हर काम करे आसान। मेरी बहन छोटी सी, आपका नाम? माइक। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, आपका नाम? मेरा नाम वजिया है, वजिया। ठीक है, ओके। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम आपा, कैसी हैं आप? शबनम। बहुत प्यारी लग रही है माशाल्लाह, खुश रहें, हमेशा हंसते रहिए। बाजी आपका नाम? रेहाना। माशाल्लाह, क्या बात है। बाजी आवाज नालो? अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम अदी। मेरा नाम शमा नाज है। माशाल्लाह अदी, ठीक है शमा बाजी। अमरीन। अमरीन बाजी भलीकार अचो पंहिंजी म्यूजिक ते, पंहिंजे माइक वठो। हाँ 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 हाँ, कोई मसला नहीं है, भूल जाओ, कुछ घर के काम, बर्तन पड़े, कोई मसला नहीं है, घर की परेशानी भूल जाओ, बचपन में आ जाओ। तो आपका म्यूजिक चलेगा, टच नहीं करना किसी को, आराम से खेलना है। एनेक्स के ताउन से गेम है। आपका टाइम स्टार्ट होता है अब। म्यूजिक। हेलो जी, शाबाश, कुर्सी पे हाथ रही। राना बाजी जल्दी चलिए, शम्मा बाजी आराम से चल रही है, चलिए। ॾियो बाबा गिफ्ट ॾियो, एनेक्स ॾियो, एनेक्स। बाजी केड़ा राजो, यो ही असां वटि आया आहियो, ही तव्हां सां गॾु वेंदो। आप हमारे साथ आए, हमारे पास आए। यहाँ पे बाजी के लिए ताले बजा दो यार, पहले जल्दी हार गई। हाँ अभी मुकाबला चल रहा है, म्यूजिक स्टार्ट। शाबाश शम्मा बाजी, शाबाश रियाला बाजी, शाबाश। वाह, वाह, हाथ रही, हाथ रही, हाथ रही मेरा बच्चा, हाथ रही, हाथ रही बच्चा, हाथ रही। अगेन होगा। ऐसे वैसे वैसे कौन बैठा बाद में? कर लो, चलो दोबारा, चलो दोबारा करो भाई, दोबारा करो। चलो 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 जी, चले जी, चले जी। हाथ रही बच्चा, हाथ रही, हाथ रही, हाथ रही, हाथ रही मेरा बच्चा, हाथ रही। आ जाओ, आ जाओ, बच्ची बैठी है, बच्ची बैठी है, बच्ची बैठी है। ओके, अम्मा को गिफ्ट दो। आपा एनेक्स दो, क्वालिटी प्रोडक्ट। अल्लाह ताके सलामत रखे, खुश रखे। म्यूजिक, म्यूजिक। हाथ बच्चा, हाथ नहीं लगाओ, हाथ नहीं, आपको बोला हाथ नहीं, दूर रही। तव्हां जे लाइ इलेक्ट्रिक केटल आहे एंडेक्स जी तरफ़ां, ये आपके साथ जाएगा। एक कुर्सी दो हकदार। चले जी स्टार्ट। हाथ नहीं बच्चा, हाथ नहीं बच्चा, दूर दूर से आ जाइए, आ जाइए, आ जाओ, आ जाओ, आ जाओ मेरा बच्चा, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ मेरा बच्चा, आ जाओ मेरा बच्चा। मेरे बच्चे के साथ जाएगा खूबसूरत सा गिफ्ट जाएगा। Thank you so much. ऐं आरन ॾियो अदी खे एनएक्स जी तरफ़ां, बाजी आरन तव्हां सां ॾींदो एनएक्स। Thank you so much मुंहिंजी भेण, अलाह ख़ुशि रखे तव्हांखे, आबाद रहो। हा जी, हाणे आहे लकी बॉक्स। लकी बॉक्स जे लाइ ॾियो। इंशा, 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 आ जाओ इंशा। और फरीक, फरीक, फारिक, फरीक, फारिक, फरीक, फरीक, कौन है, क्या नाम है? फरीक। नाइट बाजी आ गई। चलिए भी सारे पर्चे पहले निकाल लूं। हाँ जी, नाम है इश्तियाक साहब, इश्तियाक साहब, इशफाक साहब, कौन है वो आ जाए। मेहरीन, मेहरीन बाजी अच्छो। इश्तियाक साहब, इशफाक आ जाए। नजीर साहब, नजीर साहब ओके। नाहिद बाजी आ गई। और ये फारिक कौन है? फारिक, फारूक है, केड़ी है, कितने है? हले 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 हले, 6 पूरे हो गए, 6 पूरे हो गए ओके। हाँ 6 पूरे हो गए, 1 3 वठो जी बाजी। आमिर के नाम की पर्ची, वो नाम था तो देता हूँ ओके। अच्छो अच्छी अभी जल्दी है, जल्दी है, जल्दी है। नंबर बताइए, नंबर बताइए, ले आइए, गाना गाते जाइए, कोई भी गाना गाते जाइए, नंबर लेके आइए, जाइए, गाना गाते जाइए, ले आइए, नंबर लेके आइए, जो भी है आ जाइए, आ जाइए। अच्छो अच्छो मुझे भेण बाजी को बाइक दे दे। हाँ जी, नेल्सन पेंट्स गिफ्ट हैम्पर आहे, नेल्सन पेंट्स गिफ्ट ॾियो, नेल्सन पेंट्स गिफ्ट हैम्पर वेंदो। अरे भाई तालियां बजा दो ना यार। नेल्सन पेंट बाजी, ओ बाजी अवां नालो? हाँ राबिया। ओके, नंबर गाना गाते जाइए, लेते आइए। हाँ ले आइए, ले आइए, परेशान मत हो, टेंशन मत ले, परेशान मत हो। 4 ओके, thank you, शुक्रिया। माइक दे दो, माइक दे दो भाई, मजा नहीं आ रहा इनको। नेल्सन पेंट्स गिफ्ट टाइम पर दीदा, नेल्सन पेंट्स गिफ्ट टाइम पर बाजी सफर पे जाइएगा और ये बेग भाई को दीजिएगा, हमजा भाई को, शुक्रिया। होता है कभी कभार। ओके, आपका नाम? नबिया। नबिया नंबर, नबिया नंबर, नबिया नंबर, नबिया नंबर। हाँ जी, देखते हैं। कोहिनूर चा, कोहिनूर टी, कोहिनूर प्रेमिडस्ट, कोहिनूर चा। भाई मजा नहीं आ रहा आज आपको, है ना? तालियां भी भाई, आपके लिए भी तोहफे हैं, तालियां तो बजाओ। बाजी नंबर? आयशा। आयशा बाजी, आयशा बाजी, आयशा बाजी। आज भाई नहीं आया ना? कोहिनूर टाइम, कोहिनूर टी, कोहिनूर प्रीमिडस्ट। ॾियो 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 ॾियो, अदी खे ॾियो, अदी वठो, ॾियो, खड़ी जो, खड़ी जो बाबा। हेलो बाजी। महरीन। महरीन कैसी है आप? महरीन आप लेके आइए नंबर। पर्ची कहाँ है? हाँ जी, मुगल आजम क्रॉफर्ड बस्ती, मुगल आजम क्रॉफर्ड बस्ती। भाई तालियां नहीं है, मजा नहीं आ रहा। और बाजी को देना माइक दे। अदी खुश है, हिकिड़ो ई नंबर बचियो आहे, खणी अच वञ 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 वञ। पर्ची पर्ची कौन सी थी? आमिर के नाम से। चलो ठीक है, मैं देखता हूँ भाई आमिर के नाम से पर्ची है। ब्लैक कैट गिफ्ट ले, किसको बुला लिया? अच्छा कोई मसला है क्या? कोई मसला नहीं है, चलो आपको गिफ्ट दे दे। कोई नहीं देते, कोई मसला, कोई नहीं दे बाबा, कोई नहीं दे बाबा, कोई मसला तो नहीं है। ये लो बस, ये लो और ये लो, खड़े हो जाओ, बैठो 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 बैठो। भाई हेलो जल्दी करो, म्यूजिक डेट। ये ले आपके लिए कोहिनूर चाय, कोहिनूर ओके, कोहिनूर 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 आपके लिए, मुगल आजम को आपके लिए। हाँ दे रहा हूँ दे रहा हूँ दे रहा हूँ, वियो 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 वियो। कोहिनूर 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 बाजी आपके साथ, कोहिनूर टी। बैठ जाओ बैठ जाओ बैठ जाओ बैठ जाओ बैठ जाओ, लड़ो ऐसे नहीं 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 ऐसे नहीं। Okay okay okay, listen listen, एक मिनट, एनएक्स से ये ले लो, खेल खेल खेल, छोटी को दे दो, छोटी को दे दो, छोटी को दे दो। ये आपके साथ, ये आपके साथ, ओके ओके ये ले लो, ओके बैठो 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 बैठो। बाजी हवाला जी, अभी और भी है, और भी है, और एक सॉन्ग की तरफ अभी लेके आ रहे हैं वो, क्या है लड़का लेने। और अभी हम चलते हैं सॉन्ग की तरफ। आई सॉन्ग लाई दो कामरान अली सोलंकी। अचो अचो मलिकार गानो ॿुधायो, कहिड़ो था ॿुधायो? वरी ॿुधायो ज़बरदस्त गानो। Okay start music. कुझु बि, कंहिंखे सम्झे नथो कुझु बि। टच मोबाइल हथ में रखी, मिले सब सां थो। सम्झे नथो कुझु बि, कंहिंखे सम्झे नथो कुझु बि। टच मोबाइल हथ में रखी, मिले सब सां थो आखिर जी। कुझु ज़हन पंहिंजे खे ड्रोड़ाए कयो हौसलो पंहिंजो बुलंद।